ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। प्रदेश के शिक्षित बेरोजगार मन ला अवइया 1 अप्रैल ले 2500 रुपया हर महीना के दर ले बेरोजगारी भत्ता दे के आदेश जारी। बस्तर जिला म आज होए एक ठिन रद्दा दुर्घटना म सीएएफ के दू झिन जवान के मउत होगे। उहें, एक झिन आने गंभीर रूप ले घायल जवान ला रायपुर लाए गे हे। अउ मां दुर्गा के उपासना के परब चैत्र नवरात्रि ह आज ले शुरू होगे हे। बिहिनिया ले ही देवी दाई के मंदिर म दर्शन बर लोगन मन के भीड़ देखे बर मिलत हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के शिक्षित बेरोजगार मन ला अवइया 1 अप्रैल ले 2500 रुपया हर महीना के दर ले बेरोजगारी भत्ता दे जाही। ए संबंध म कौशल विकास, तकनीकी शिक्षा अउ रोजगार विभाग ह आदेश जारी कर दे हे। संचालक रोजगार अउ प्रशिक्षण ह बताइन कि बेरोजगारी भत्ता ले बर आवेदक मन ला छत्तीसगढ़ के मूल निवासी होना जरूरी हवय। शिक्षित बेरोजगार मन के उमर 18 ले 35 बछर के बीच होना चाही। संगे संग मान्यता प्राप्त बोर्ड ले 12वीं परीक्षा पास होना चाही। आवेदक के पंजीयन जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र म होना जरूरी हे। उहें, आवेदन के परिवार के वार्षिक आय 2.5 लाख रुपया ले जादा नइ होना चाही। पात्र शिक्षित युवा मन ला 1 बछर बर बेरोजगारी भत्ता दे जाही। यदि ये बेरा म ओला नौकरी नइ मिल पाथे, त ए बेरा म 1 बछर अउ बढ़ा दे जाही। अउ कोनो भी प्रकरण म ए अवधि ह 2 बछर ले जादा नइ होही। छत्तीसगढ़ विधानसभा आज वन मंत्री मोहम्मद अकबर ह वन परिक्षेत्र बेलगहना, आमागुड़ा अउ भालूमुड़ा म बछर 2021 म डीजल के भुगतान म देरी करे जाय के मामला म पांच झिन वन अधिकारी अउ कर्मचारी ला निलंबित कर दे हे। प्रश्नकाल के बेरा म भाजपा विधायक धरमलाल कौशिक ह इही बात ला लेके सवाल करे रहिन, जेकर जवाब म वन मंत्री ह बताइन कि जांच म वन क्षेत्रपाल विजय कुमार साहू, उप वन क्षेत्रपाल सेवक राम बैगा, वनपाल मोहम्मद समीम, वन रक्षक हित कुमार ध्रुव अउ मुलेश कुमार जोशी ला दोषी पाए गे हे। उमन ह सदन म ए पांचों शासकीय सेवक मन ला निलंबित करे के जानकारी दीन। सदन म आज प्रश्नकाल के बेरा पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह रायगढ़ के गोरेपलमा कोल ब्लॉक म कोल परिवहन के बारे म जानकारी चाहिन। उमन ह कहिन कि परिवहन बर दोगुना कीमत म निविदा दे गे हे। एकर जवाब म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि परिवहन बर एसईसीएल खदान के भीतर जउन दर निर्धारित हे, उही दर म सरकार ह निविदा परिवहन बर दे हे। ए दर बछर 2017 ले लागू रिहिस। एकर ऊपर डॉक्टर सिंह ह सवाल करिन कि यदि एसईसीएल ह मापदंड तय करे हे, त प्रति मीट्रिक टन 2010 रुपया के दर ले जादा वसूली काबर करे जाथे? अइसन म परिवहन के बेरा करोड़ों रुपया के घोटाला करे गे हे। डॉक्टर सिंह ह ए टेंडर ला निरस्त करे के मांग करिन, संगे संग विधानसभा कमेटी ले जांच बर घलो कहिन हे। अपन जवाब म मुख्यमंत्री श्री बघेल ह कहिन कि निविदा म आठ ठिन कंपनी शामिल हवय, जेमा ले दू ठिन पात्र पाए गे हे अउ एक ला ठेका दे गे हे। विपक्षी सदस्य मन ह मुख्यमंत्री के जवाब ले संतुष्ट नइ होइन अउ सदन म हल्ला करत हुए बाहिर निकल गिन। एकर बाद सदन के कार्यवाही ला 10 मिनट बर स्थगित कर दे गे रिहिस। बस्तर के भेजरीपदर म दू समुदाय के बीच होए विवाद के मामला म भाजपा डहार ले बनाए गे जांच समिति के सदस्य मन आज भेजरीपदर पहुंचिन। ए मउका म समिति के छह झिन सदस्य ननकीराम कंवर, दिनेश कश्यप, किरण देव, बैदूराम कश्यप, राजाराम तोड़ेन अउ शिवनारायण पांडे अउ संगे संग पूर्व मंत्री केदार कश्यप ह गांव वाला मन ले भेंट करके घटना के बारे म जानकारी लीन। समिति के सदस्य मन ह पीड़ित आदिवासी मन ला न्याय दिलाए के भरोसा दिन। पूर्व मंत्री ननकीराम कंवर ह पत्रकार मन ले गोठबात करत किहिन कि जांच समिति ह अपन प्रतिवेदन भाजपा प्रदेश इकाई ला सौंपही, संगे संग विधानसभा म घलो ए मामला ला उठाए जाही। आज विश्व जल दिवस हरय। संयुक्त राष्ट्र के अनुसार ए ह वार्षिक आयोजन हवय, जेला बछर 1993 म शुरू करे गे रिहिस। ए दिन वैश्विक जल संकट के बारे म जागरूकता फैलाथे अउ जल संरक्षण समेत महत्वपूर्ण मुद्दा ला अउ महत्व ला दर्शाथे। एसो के विषय हे, जल और स्वच्छता संकट के समाधान से तेजी से परिवर्तन लाना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म केंद्र सरकार जल जीवन मिशन, अटल भूजल योजना, प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना, नमामि गंगे, नेशनल एक्वीफायर मैपिंग अउ प्रबंधन कार्यक्रम जइसे कतकोन योजना अउ संगे संग कार्यक्रम ला कार्यान्वित करत हे। एकर उद्देश्य जल संरक्षण अउ भूजल स्तर ला बढ़ाना हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बस्तर जिला म आज होए एक ठिन रद्दा दुर्घटना म छत्तीसगढ़ सशस्त्र बल, सीएएफ, के दू झिन जवान के मउत होगे। उहें, एक झिन आने जवान ह गंभीर रूप ले घायल होगे, जेला हेलीकॉप्टर ले रायपुर लाए गे हे। जानबा के अनुसार, सीएएफ के एक झिन जवान के तबियत खराब होए के बाद दू झिन आने जवान मन ओला मोटरसाइकिल ले इलाज बर किलेपाल के अस्पताल म ले जात रिहीन। इही बेरा कोड़ेनार थाना क्षेत्र म राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 163 म चारपहिया गाड़ी ह उखर मोटरसाइकिल ल टक्कर मार दिस, जेकर ले एक झिन जवान के मउका म ही मउत होगे रिहीस। उहें, एक झिन आने जवान ह इलाज के बेरा म दम तोड़ दिन। ए सबो जवान मन बास्तानार के सीएएफ कैंप म पदस्थ रिहीन। एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के चलत गुजरात ले आए 15 सदस्य मन के पुलिस दल ह 2 ले 21 मार्च तक बिलासपुर संभाग के आने-आने जगह गिन। ए बेरा म ओमन ह बिलासपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक अउ पुलिस अधीक्षक मन ले भेंट करिन। दल के सदस्य मन ह जांजगीर चांपा, सक्ती, सारंगढ़ बिलाईगढ़, रायगढ़, कोरबा, गौरेला पेंड्रा मरवाही अउ मुंगेली के कतकोन जिला पुलिस कार्यालय अउ थाना के निरीक्षण करत हुए पुलिस के काम बूता के बारे म जानकारी लीन। संगे संग ओमन ह पुरातात्विक, धार्मिक अउ पर्यटन स्थल घलो गे रिहीन। त उहें, ए प्रशिक्षण कार्यक्रम के बेरा जवान मन ला छत्तीसगढ़ सशस्त्र बल, बिलासपुर रेल मंडल, central jail, home guard camp, Chhattisgarh उच्च न्यायालय, एनटीपीसी सीपत अउ आने उपक्रम के जानकारी दे गिस। मां दुर्गा के उपासना के परब चैत्र नवरात्रि ह आज ले शुरू होगे हे। बिहिनिया ले ही देवी दाई के मंदिर अउ कतकोन शक्तिपीठ म दर्शन बर लोगन मन के भीड़ देखे बर मिलत हे। मंदिर म मनोकामना ज्योति कलश घलो राखे गे हे। संगे संग मंदिर ला रंग बिरंगा लाइट ले घलो सजाए गे हे। ए परब के चलत डोंगरगढ़ के बमलेश्वरी दाई के मंदिर, रतनपुर के मां महामाया, चंद्रपुर के चंद्रहासिनी दाई अउ दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर म जवइया श्रद्धालु अउ पैदल जाए वाले यात्री मन बर विशेष व्यवस्था करे गे हे। नवरात्रि के पहिली दिन दंतेश्वरी दाई के पूरा विधि विधान ले पूजा करे गिस, त उहें डोंगरगढ़ म लगे वाले मड़ई मेला म लोगन मन के सुविधा बर पुलिस प्रशासन ह 1000 जवान मन के तैनाती करे हे। आज ले हिंदू नव वर्ष घलो शुरू होगे हे। एला विक्रम संवत या फेर नव संवत्सर घलो कहिथे। ए चैत्र शुक्ल प्रतिपदा ले शुरू हो जथे। देश के कतकोन जगह म नवा बछर ला आने-आने नाम ले जाने जाथे। मुख्यमंत्री भूपेश बघेल, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह प्रदेशवासी मन ला चैत्र नवरात्रि, हिंदू नववर्ष अउ चेट्रीचंद्र के बधाई दीन हे। प्रदेश म चेट्रीचंद्र महोत्सव म काली 23 मार्च के राज्य के सबो नगर निगम अउ नगर पालिका क्षेत्र म सामान्य छुट्टी रही। एकर बारे म सामान्य प्रशासन विभाग ह अधिसूचना जारी कर दे हे। उहें, काली राज्य के सबो बैंक, आने सरकारी वित्तीय संस्था, कोषालय, उपकोषालय अउ सहकारी बैंक आदि खुला रही। उहें, नवा रायपुर के सबो सरकारी कार्यालय म काम बूता होही। एकर अलावा ग्रामीण क्षेत्र म घलो सरकारी दफ्तर खुले रही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के शिक्षित बेरोजगार मन ला अवइया 1 अप्रैल ले 2500 रुपया हर महीना के दर ले बेरोजगारी भत्ता दे के आदेश जारी। बस्तर जिला म आज होए एक ठिन रद्दा दुर्घटना म सीएएफ के दू झिन जवान के मउत होगे। उहें, एक झिन आने गंभीर रूप ले घायल होगे हे, जेला रायपुर लाए गे हे। अउ मां दुर्गा के उपासना के परब चैत्र नवरात्रि ह आज ले शुरू होगे हे। बिहिनिया ले ही देवी दाई के मंदिर म दर्शन बर लोगन मन के भीड़ देखे बर मिलत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।